संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप सबके डिमांड के अनुसार आज हमन ह बनाए बर चलो सीखथन केक। अउ मैं ह अभी बड़े वाला कटोरा में, जो कि हरे प्लास्टिक के, ओमे हमन ला लेना हवे ब्रेड बनाए बर। जो ब्रेड बनाबो ना, ओकर बर पाउडर ले हवन, ओला अच्छे से घुमाना है। घुमाए के बाद में ये हरे बटर पेपर, जो कि आधा चिरा गे हे, मतलब खवा गे हे। अउ हमन ला बनाना है दो ठो केक, जो कि छोटे अउ बड़े दोनों पाउंड के रहिस हवे। अउ ओमे अच्छा से मेलना हवे तेल ला, ताकि चटके मत, अइसे कहिके। फिर हमन ला बटर पेपर ला ओमे अच्छा से चिपकाना हवे, एको कन झोल नहीं देना है ओमे। चिपकाए के बाद में ओकर ऊपर में फिर से तेल डालना है। तेल डाले के बाद में अच्छा से मेलना है पूरा सब्बो डहर ना, ताकि जो ब्रेड बनाए बर घोरे हवन ना, वो ह बर्तन में चिपके मत, अइसे कहिके। फिर दोनों में हमन ला डाल देना है जो घोरे हवन तेला, अउ अच्छा से मतलब घोरना चाहिए ना, एकदम गाढ़ा टाइप के, वो एकदम भी ज़्यादा गाढ़ा नहीं करना है। फिर ओला अच्छा से पूरा रपोट रुपटा के एको कन नी बाँचना चाहिए, तिसने ओमे डालना है, जो कि हमन ह पाउंड ले हवन ना पतीला, तेमे। फिर हमन पूरा डाले के बाद में अब चुरोए के बारी, अउ चुरोत हों मेहा इडली बनाए के सांचा में। अउ अब हमन ला क्रीम ला मताना है। मताए के मतलब एला इतना घुमाना है, इतना घुमाना है, जतना सब झन अपन सेटिंग ला घुमाथे ओतना। फिर बन के रेडी हो गे ब्रेड हा। अब एला हमन ला काटना है, तीन भाग में काटना है। काटे के बाद में देखो इस टाइप के रही। अब एमे जो झिल्ली ह लगे रहिस ना बटर पेपर, ओला निकालना है। निकाले के बाद में देखो ये मस्त बनाए के चालू भी हो गे, वो आधा भी बन गे। फिर हमन ला दो तीन ठा कलर लेके, इसने मस्त मस्त कलर लेके बनाना है। बनाए के बाद में पूरा एकर रिजल्ट ला आप मन देखाबो कि ये मैं कइसने वाला बना हवो। येला मैं ह बनाए हवो गुड़िया वाला, जो कि एला बना हो ना मैं ह, ये हरे फुग्गू के केक, जो हमर घर नोनी आथे तेकर। त कइसे दिखत तेला कमेंट करके जरूर बताहू।